सुमिरन चाहे हाँ जी तो आजकल नहीं खे गवा ना असली सुमिरन नारदी विधा के का हो काहे कर नाम नारदी विधा पर काहे जैसे नारद जी को वो बैठ के भजन बावना गौले जी खड़े खड़ी चलते चलते गावस रास्तों में तो उनके नाम पर ये नारदी विधा एकर नाम धरा है। प्रणाम ठीक बानी रुआ स्वागत करो लोग तनी मलवा दिया हो आज भाग हमारा बढ़िया बजे मुखिया ने को मुखिया पहुंचे नहीं जा बैठ जाएंगे भाग भाई बहादुर यादव जी मुखिया आई नहीं हमारा गोठौला के मुखिया जी आई तो ऐसे हमने के आमदनी न बढ़ला बढ़ जाए रे अभी रुपया पैसा मत देवे हमरा के एक अजीत हल चलवा लंगड़ा दोनों का नियम निकल ले समाला दे दे पैसा लेबे के एगो जितवा बा एगो है लंगड़ा बा दोनों के ये काम बा आई फलाना पैसा दी तलो पछरिया कहतर के माला लिहनी तो माल दी छोड़ी होने के बाद ले जा के देवे के हमनी के शर्म लागल हमनी के गावत में ले जा ए महाराज आजकल के सुमिरन जोन गवाता सुमिरन ना हो ना सुमिरन देखी हई है हो हाँ पहले गवात रहे एगो कबूतर फेरा में पड़ गइल बा हाँ नीचे बहलिया ऊपर बाज अब बीच में कबूतर बा अब कहते कि हे दादा सुमिरन करता के कर श्री हरि नारायण के सुमिरन करता इलाई बा कि आईना वही रहता है चेहरा बदल जाए हे प्रभु हरि नारायण हम तो सकेता पर गइल बानी नीचे से बहेलिया बा ऊपर से कबूतर बा कैसे हमार जान बाची खिया रे आईना ए जगह ही तकारी ना तो मुदरिया भगवान श्री हरि नारायण जकर जन्म काल परस भइल है ओ कबूतर के टेरी सुन ले आ सांप बन के अइले अब बहलिया जो निशान लगौले बड़े उनका एड़िए में मरले वही जे निशाना चूक गई छूट गई मान कबूतर के ना लागल जाके लागल ऊपर बाझवा के एक तीर में दू जना खत्म भइल तो वह कहलस कबूतर जे हे प्रभु एक कन्हैया और सुमिरन में बड़ा गुण बा के बिनती सुननी भगवान अब मोरी बिनती सुननी नीचे
अहिरपुरवा के मुखिया जी हमरा अनिल कुमार जी सैकड़ों सैकड़ों रुपया पुरस्कार देनी मुखिया जी का हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार बार। अच्छा अच्छा देखिए चुनल चुनल प्रतिनिधि आवे लो तब ब्यासन के आमदनी बढ़ चले और 5 आदमी का खबर दिया चाहता ला अच्छा नीचे बहेलिया बान सवारे ऊपर बाज खुर्शीद आलम जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी आलम साहब के हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार